जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ संतोषी। अउ संगवारी हो, हमन ह पहुँच गे हवन ओमकारेश्वर। उज्जैन से हमन ह गए हवन सीधा दर्शन करे के बाद ओमकारेश्वर, काबर कि ज़्यादा दूर नहीं पड़े। तो चलो फिर ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग के भी दर्शन कर लेन करके गए हन। तो यहाँ पर ये नर्मदा मैया हे। तो एकदम सुबह सुबह जेन हे हमन ह नर्मदा मैया में पहुँच गए हन स्नान करे के बाद। यहाँ पर जेन हवय नर्मदा मैया के अंदर म जेन हे छोटे छोटे पत्थर जो निकाले हन अउ निकाल के शिवलिंग जेन हे बना के यहाँ पर पूजा करत हन। तो देख सकत हव आप मन ह, पूजा पाठ जेन हवय ऐसे ही करना चाहिए। जब भी हम कोई तीर्थ स्थल जाथन संगवारी हो, स्नान करथन, स्नान करे के बाद फिर ये तरीका से जेन हे हमला शिवलिंग बना के पूजा पाठ करना चाहिए। अउ यही महात्म्य जेन हे हमर सनातन धर्म में भी बताए गए हवय, काबर कि जहाँ पर सूर्योदय से पहले जेन हवय हमला स्नान ध्यान करके बढ़िया से पूजा पाठ, अउ यहाँ पे मैं नर्मदा मैया के भी जेन हवय आरती उतारत हव। अउ गंगा मैया से भी बड़की संगवारी हो नर्मदा मैया ला बताए गए हवय, ओकर बड़े बहिनी जेन हे बताए गए हवय। अउ गंगा मैया जेन हे इतना ज़्यादा मैली हो जथे संगवारी हो, तो एक बार जेन हे वो ह खुद नर्मदा मैया म जेन हे आके डुबकी लगाथे अउ अपन जितना भी कालापन रहिथे संगवारी हो गंगा मैया के बताए जाथे। ऐसे तो हमन ह जब सुनथन तब पता चलथे, अब पता नहीं कैसे होथे तेन ह, लेकिन ऐसे ही जेन हे कथा में बताथे। तो यहाँ पर जेन हे मैं ह बढ़िया से पूजा पाठ जेन हे कर लिए हव, ओकर बाद फिर हमन ह नर्मदा मैया में जेन हवय जो दिया हे ओला जेन हे हम ह विसर्जित करके फिर हमन आए हन। ये देखव, कपड़ा उपड़ा जेन हे बढ़िया से पहन के फिर यहाँ पर हमन पूजा पाठ के सामान खरीदे हन, फूल पान, अउ मोर बेटा भी ये दे। और हमन ह चलत हन बाबा ओमकारेश्वर के दर्शन के लिए। तो ये जोन हे पुल हे संगवारी हो, और देख सकत हो बहुत विशाल हे, ओम के आकार में जेन हे यहाँ पर पर्वत विद्यमान हवय। तो वहीं पे जेन हे भगवान शंकर विराजमान हवय, ध्यान समाधि भी लगाए रहिस हे। अउ कहीं पर भी मंदिर में हमन जब जाथन तो बढ़िया से जेन हे हमला वहाँ पर थोड़ा समय के लिए जेन हे बैठना चाहिए। देखो, यह है झूलती हुई पुल संगवारी हो, और ये नर्मदा मैया के आप मन हा विशाल चित्रण देख सकत हव, कितना सुंदर हे अउ इतना साफ सुथरा हेवय कि जल जेन हे हमन ह लेके आ रहे हवन, और वही से जेन हे घर के लिए लेके भी आना पड़थे, है ना, जल, जेकर हमन पूजा प्रतिष्ठा जेन हे अपन घर में आए के बाद करवाथन। तो यहाँ से जेन हे हमन ह नज़ारा ल देखत हन, बहुत ही सुंदर लगत हे। अउ ये यहाँ से नाव में जेन हे ए पार से ओ पार जाए बर भी नाव के व्यवस्था रहिसे, लेकिन मैं सोचेंव कि हमन ह चल के जाबो, और चल के जाथन संगवारी हो तो बहुत ही अच्छा लगथे। अउ भगवान के पास जाथन तो हमला एकदम सुविधा नहीं देखना चाहिए। इतना ज़्यादा भीड़ रहिसे, देख सकत हो आप मन ह, ये हरे ओमकारेश्वर मंदिर, जहाँ पर बहुत ज़्यादा भीड़ हे और वीआईपी पास बोलथे संगवारी हो, लेकिन आप कभी भी जाहा तो ऐसे एंट्री मत लेहो। पैसा दे के अगर हमन गएन तो का मतलब, है ना। तो वहाँ पे हमन ह दर्शन वर्शन करे के बाद सीधा हमन ह निकल गे हन सीहोर। देख सकत हव आप मन ह, सीहोर आए हन संगवारी हो, इंदौर से गाड़ी चढ़ के फिर हमन ह सीहोर आ गए हन। सीहोर म देखव, यहाँ पर भगवान शंकर जेन हे विराजमान हवय, है ना, और बहुत ही बड़े आकार में हवय। ये देखव आप मन ह, बनत हे सीहोर में, बहुत ही अच्छा जेन हवय धाम बनत हवय। तो आनंद आगे, वहाँ से रुद्राक्ष लिए हन, फिर हमन ह जेन हे अपन घर की ओर जेन हे ट्रेन बैठ गए हन। ये देखव आप मन ह, तबीयत थोड़ा से खराब हो गए रहिसे मोर, तो एकर वजह से जेन हे ना बहुत दिक्कत होत रहिस हवय। तो चलो संगवारी हो, बहुत ही अच्छा लगिस हवय ये सब तीर्थ स्थल मन के दर्शन करे के बाद जेन हे मन ला शांति मिलथे। अउ भगवान कहाँ पर कैसे विराजमान हे, ये सब जेन हे हमला देखना चाहिए। अउ ये आँख के जो सुख होथे, परमात्मा के दर्शन से ही होथे। मोला तो बहुत ही आनंद आथे, जब मैं जाथौं, कहीं पर भी देखथौं, तो ऐसे लगथे कि जीवन जेन हवय, हमर एकरे लिए बनाए गे हे। कान हमेशा भगवान के जेन हे भक्ति सुने के लिए बनाए गे हे, हाथ से दान करे बर। तो चलो, आज की वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार।